भौजी कहवा चालू हो जाना तानी चानी काटा करू हो रोजो रोजो भौजी कहवा चालू हो जाना तानी चानी काटा करू हो ठीक ना बो तोहरो रहनिया सगरो यही हाला है ठीक ना बो तोहरो रहनिया सगरो यही हाला है कि दाल में कुछ काला है हाँ दाल में कुछ काला है। अजय म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बरगरवा। 24 घंटा बिजी कहाँ रहेलू मोबाइल में ओठ में लाली पोत के हरदम घूमेलू स्टाइल में 24 घंटा बिजी कहाँ रहेलू मोबाइल में ओठ में लाली पोत के हरदम घूमेलू स्टाइल में पिन्हले जावन बाड़ू तावन कौन के दिहल माला है पिन्हले जावन बाड़ू तावन कौन के दिहल माला है ही दाल में कुछ काला है हाँ दाल में कुछ काला है। साचो बतिया दे तू हमरा के बताई हो ना तो समीर पूरन संगवा जैबू तू कुटाई हो साचो बतिया दे तू हमरा के बताई हो ना तो समीर पूरन संगवा जैबू तू कुटाई हो जान गईली भौजी तू कौन हितवा साला है जान गईली भौजी कौन नहीं तवा साला है दाल में कुछ काला